अगा ए डीजे वाला, मोटू पतलू बैठारे गणेश वाला गाना लगा ना गा। अरे वाह रे मोटू पतलू बैठारे गणेश। ठीक हे त बुकिंग हो जही, लेकिन मोर एक ठन शर्त हे। अरे का शर्त हे बताबे? डीजे में ना कोई दारू पी के नहीं नाचना हे। देख तो भिंडोल भाई, साले ला एकरे बर हमन डीजे लगवाथन, दारू पी के नाचबो कहिके। अबे साले दारू पी के नहीं नाचना हे कहाथे। ओम मंगलम गरुड़ध्वजा, ओम मंगलम भगवान विष्णु। वाह गा महाराज, तेहा बिहाव करवाए बर आए हस कि हुमन करवाए बर आए हस गा? माँ कसम महाराज, तहूँ ह बर बिहाव वाला मंत्र ल पढ़थस गा यहू मेर। बोलो गजानन स्वामी की जय। हमर भगवान भरोसे समिति के जतना भी सदस्य हव, सब कोई आगे हव ना? हाँ। आगेन अध्यक्ष जी, सबो झन आगेन। त कइसे रे टूरा हो, कल हमर गणेश जी के विसर्जन हे, तेला सब कोई जानत हो कि नहीं जानत हो रे? अरे कइसे नहीं जानबो अध्यक्ष बाई, अतका दिन ले भगवान के अतेक मन से सेवा करे हन, त विसर्जन ला कइसे भुला जाबो? हाँ, त जतना मन से हमन भगवान जी के सेवा करे हन, ओखर से दुगना मन से हमन ओखर विदा ला करबो। अरे भिंडोल भाई, सबो चीज के तैयारी हो गे हे, ते टेंशन मत ले। अरे भिंडोल भाई, त डीजे उजे लगवाबो कि नहीं लगवान यार? अरे हमर गणेश भगवान के रहत ले डीजे के का फिकर? ए साल तो छत्तीसगढ़ के सबसे बड़े डीजे लगवाबो हमर गणेश जी के विसर्जन में। हे, डीजे लगवाबो, डीजे लगवाबो, हमर गणेश जी के विसर्जन में डीजे लगवाबो। हाँ त बेटा भिंडोल, पंडित जी ला बला लेना रे, हुमन ला करा लेबो। हाँ त कारीगर भाई, मतलब कार्यकर्ता भाई, तेहा जा पंडित जी ला बलाए बर, हाँ? हुमन ला कराबो। अरे मैं 1 मिनट में जावत हूँ, 10 मिनट में आवत हूँ तुरंत। हाँ त पंचू, तैं अउ ये चिंगरी हुमन के सबो व्यवस्था ल करा। तब तक मैं अउ डेमचुल हमन जावत हन डीजे बुकिंग करे बर। भिंडोल भैया, भिंडोल भैया, बड़े जन डीजे ला बुक करा रे, मैं अब्बड़ नाचहूँ गणेश जी के विसर्जन में। अरे चिंगरी देखबे, हमन ऐसे डीजे लगवाबो, ऐसे डीजे लगवाबो, पूरा गांव वाला मन देखते रह जही। जल्दी चलथंव, पंडित जी ला बुला के लाहूं, तहां ले महूं ह जाहूं डीजे बुकिंग कराए। अरे पंडित जी, तोरेच घर जात रहेंव गा। अरे जल्दी कर गा, कल हमन गणेश चंदा करबो, त आज हुमन ला करा दे। ले चल बेटा, चल रे, भगवान के सेवा बर तो मैं हमेशा रेडी रहिथंव। अरे पंचू बेटा, ये करिया कहाँ रह गे रे? बोले रहिस हे 10 मिनट में आत हूँ कहिके, वहाँ आधा घंटा हो गया, अभी तक ले नहीं आए। अरे बड़का दाई, तेहा नाम ले हस अउ ये दे इमन आगे। लेवा पंडित जी, देरी होवत हे, जल्दी से हवन ला चालू करा। अउ समिति के जम्मो सदस्य मन कहाँ गे हे? नहीं दिखत हे। उमन तो डीजे बुकिंग करे गे हे महाराज, आतेच होही। ले ना, ते चालू कर हमन के कार्यक्रम ला। का के? डीजे बुकिंग करे गे? साले मन मोला छोड़ के चल दिस। आन दे, उनकर मजा ला बतात हूँ। ले ना भिंडोल भाई, बात कर ना यार। अरे डीजे वाला कोन हरे भाई? का होगे बे? का काम हे? अरे डीजे वाला कोन हरे जानथस का यार? मैं हरों डीजे वाला, का होगे बता? डीजे बुकिंग कराना रहिस भाई। कोन तारीख के गा? अरे गणेश ठंडा करना हे ना गा, कलेच बर हरे। कल के बुकिंग। अरे अरे, नहीं हे गा तोर करा बुकिंग, ज्यादा मत सोच। मैं तो जानत हूँ मोर करा बुकिंग नहीं हे, मैं तो कतका पैसा लूहूँ तेला सोचत रहेंव। ठीक हे त बुकिंग हो जही, लेकिन मोर एक ठन शर्त हे। हाँ? अरे का शर्त हे बताबे? डीजे में ना कोई दारू पी के नहीं नाचना हे। देख तो भिंडोल भाई, साले ला एकरे बर हमन डीजे लगवाथन, दारू पी के नाचबो कहिके। अबे साले दारू पी के नहीं नाचना हे कहाथे। का होगे रे? देख ना गा, ये साला डीजे वाला हे, डीजे में दारू पी के नहीं नाचना हे कहिथे। अबे डीजे वाला मैं हरव कि ये हरे? त तैं कोन हस बे? अरे मैं तो नौकर हरव गा, ये डीजे वाला मन करा काम करथंव। हत रे साले। ले भाई, तुमन ला गणेश ठंडा करना हे ना कल, कतका बेर पहुंचना हे तेला बता। अरे संजकेरहे करना हे गा, तेहा 2 बजे पहुंच जबे, पूरा गांव भर ला घुमाना हे। ले चल त हमन पहुंच जबो 2 बजे तक। पालगी महाराज। भगवान तोर भला करा बेटा। कइसे बे साले हो, मोला छोड़ के अकेला अकेला चल देबे डीजे बुकिंग कराए बर? ले ना बेटा, कहीं नहीं होय रे, ते महाराज ला बलाए बर गे रहेस त उहू मन ह डीजे बुकिंग कराए चल दिस। त सब सामान ला लान रहे हो जी पूजा के? सबो सामान आ गे हे महाराज, ले चालू कर जल्दी। वो का हे, मोला दू जगह अउ जाना हे हुमन कराए बर, लेवा जल्दी करथन। ओम मंगलम गरुड़ध्वजा, ओम मंगलम भगवान विष्णु। वाह गा महाराज, तेहा बिहाव करवाए बर आए हस कि हुमन करवाए बर आए हस गा? माँ कसम महाराज, तहूँ ह बर बिहाव वाला मंत्र ल पढ़थस गा यहू मेर। जेन मेर हवन के मंत्र ल पढ़ना चाहिए, तेन मेर बिहाव के मंत्र ल पढ़ देथस गा। बिहाव करवा देबे का कखरो जबरदस्ती? हाँ? माफी, माफी, वो का हे ना, बिहनिया बिहनिया ले मैं एक घर शादी करवा के आत हूँ, त ओखरे सुरता म निकल गे गा। ले कहीं नहीं हो महाराज, छोटे मोटे गलती तो होत रहिथे। त चुप तो टूरा। ले महाराज, जल्दी हवन ला चालू कर। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। ओम गणपताय नमः, ओम लक्ष्मणाय नमः, ओम गौरी गणेशाय नमः स्वाहा। स्वाहा। ओम गण गणपताय नमः स्वाहा। स्वाहा। ओम गौरी गणेश शांति, ओम नवग्रह शांति, ओम कलश शांति, ओम चारों दिशा शांति, अग्नि शांति, वायु शांति, जल शांति, ओम शांति, शांति, शांति। लेवा बेटा, 9 दिन ले मस्त पूजा पाठ करे हव, मांग लेवा जो जो मांगना हे, तुहर मनोकामना हेवय तेन ला। अउ जो भी भूल चूक गलती हो गे होही, तेखर क्षमा घलो मांग लेवा गणेश भगवान जी से। हे गणेश भगवान, मोला ना अब्बड़ कन खिलौना देबे। हे गणेश भगवान, कुछ गलती हो गे होही तेला क्षमा करबे। अउ तोर दिए तो सबे कुछ हे भगवान, अउ कुछ नहीं चाहिए मोला। हे गणेश भगवान, कुछ गलती हो गे होही तेला क्षमा करबे, अउ सबके मनोकामना ल पूरी करबे भगवान। अउ जिंदगी म सुख दुख तो आते रथे, लेकिन तैं कभू हमर हाथ ल मत छोड़बे भगवान। बस आपसे यही प्रार्थना है। बोलो गजानन स्वामी की जय। ओम ब्राह्मण दक्षिणाय नमः, ओम पंडित दक्षिणाय नमः। हाँ त बेटा हो, अपन अपन मन से जो कुछ भी बनत होही दक्षिणा दे देवा। जैसे कि एक कोठी धान, चाउर, दाल, पैसा कौड़ी, गहना घोड़ी, जो कुछ भी देना चाहत हव दे सकत हव। ले ना गा महाराज, पूरा गांव भर तो तोरेच हरे, अउ तहूँ माँ कसम दक्षिणा मांगथस। 1-2 रुपया ले ले तोर लइका मन के खई खाए बर। तहूँ माँ कसम धान, चाउर, गहना, गोड़ी, सोना, चांदी मांगथस, कैसे बनी गा इसने मा? अरे महाराज, तोर बेटा बर 5-10 रुपया के कुरकुरे मुरकुरे लेग जा ना गा। ले महाराज, 151 रुपया देबो अउ एक काठा धान घलो देबो। हाँ महाराज, अउ का लेबे गा? जतने शक्ति ततने भक्ति। लेवा ना गा, तुहरेच मन भई, जत्तो कन देवा। लेवा त बेटा हो, मैं जात हंव, दक्षिणा ला घर कती अमरा देहा। मैं जावत हंव ओती पूजा करे बर, सबो धान चाउर, पैसा कौड़ी, नरियर उरियर चढ़े होही, सबो ल घर कती अमरा देहा। बोलो गजानन स्वामी की जय। लेवा बेटा लेवा रे, भगवान के विदा होए के समय हो गे हे। हाँ? लेवा जल्दी, भगवान ला ट्रैक्टर में बैठावा। गणपति बप्पा मोरया। बोलो गणपति बप्पा मोरया। अगले बरस तू जल्दी आ। चला बे, चला बे, डीजे वाला कतका बेर के आगे खड़ा हो गे हे, जल्दी चला। अबे भिंडोल, ट्रैक्टर ला तो तहीं चलाथस का रे? बोलो लंबोदर भगवान की जय। अरे ये डीजे वाला भैया, चल तो डीजे चालू कर तो। अउ बने ढंग के गाना ल बजाबे गा, बिना रंग ढंग के गाना ल मत बजाबे। ले चल तो फिर, एदे चालू हो गे कि दे। अरे ये डीजे वाला, मोटू पतलू बैठा रे गणेश वाला गाना लगा ना गा। अरे वाह रे मोटू पतलू बैठा रे गणेश। एगा निपोर के डीजे वाला, गणेश भगवान के गाना लगा ना गा, मस्त डीजे वाला। आया देखो आया बप्पा मोरया। एगा डीजे वाला, नागिन धुन ला चला तो। ये दे फिर लग गे कि दे। भाग दे रहा रे, कहूँ चाप चुबी दूहूँ त पानी घलो नी मांगहा।